लेके मैं हला कर। हाँ, भारी होशियार हस जी। अरे होशियार हन तब तो हम बिल्होर के रखे हन जी। ये डहर ला देख ना। ये डहर, ये लकर धकर के लेके नहीं है। ये डहर ला। अरे, ए चेतन, इही ल खोज के रखे हस यार। त जाना। रहा तो ता। अरे खोजे बने करे भाई, बने कच्ची पक्की बात ला करत हे, बात ला करे करत रे भाई। मैं आए रहतेंव, एकर हाथ ला धर के अपन सुटुर सुटुर अपन घर गे रहतेंव। हाँ। सबो काम ला मैं करूं, ये आतिस एकर हाथ ला धरतिस, ये मन जातिन सुटुर सुटुर, त तुमला मैं देखा दे देखे मुटुर मुटुर। अरे ये ता, कोठी में भड़क जाही का रे? भड़के? गऊ। का? अभी तो मैं बड़ जान लगी थी यहाँ। अरे! यहाँ कथे ना जाता। आओ, ए बाई। अब गाड़ी आती है, हाँ। ए तूफान, तोर बजा के लुखान, चिट्ठी में हाजिरी मत परो, काम बनने वाला है। ए भैया गाड़ी वाले, अभी ही कर लान ले हस, ही, ही, ही करत हस। चुपचाप रह बता तू। अब ये डिपरा में बैठइया बाई। तो वैसने सुनही। एला कैसे कबे यार? ये डोकरी दाई। हाँ, वैसे कहूँ ता सुनही। तो वैसन मत कह। जय हो, जय हो, बघरन पाठ ठाकुर देवता का। अब ये बाई। कोंदी होही का? नहीं है कोंदी, एकर कान ह नहीं है पोंडी। अब बिगर बादर के पानी नहीं देखना। कस रे रोगहा दोबला, तोर खटिया निकले, तोर मुर्दा निकल जाए, तोर रास होती, तोला मरना आतिस ते। तोर आँखी का दिख जाए, तोर आँखी का दिख जाए, निकल से किया? ए, काबर बखाते चिमनी मुँह के वो? त तोर नास ल करो ते, अतिक बड़ मेर के पेटी में बैठे, तोर आँखी का दिख जाए, गोड़ हाथ टूट गए। हाँ, पेटी घलोक मारे रिस का का? ए, टुरा गोठिया, अने से ऊपर डहला देखत रे। हाँ, हाँ, हाँ। खंभा एकदम हे लंबा। पेटी ला के हक रस ले लात में मारत हे। तोर नाक में फुटू फूटतिस रे। ए, बात करे तभी नहीं मोर नाक में फुटू फूटी का। एक आध साग के देन ता। उल्टा साबन तो उठा उसमें मेरे। हाँ, मोर नाक भोड़ू रे। यहाँ फुटू फूटी ते साग रांध रांध के खाहूँ। त तोर नाक ल करो ते। अतिक बड़ मन के पेटी में तोर आँखी गंज के गोड़ हाथ टूटे। त ते दूल्हा लगा नहीं बढ़ सकते। त ते बाजू लगा नहीं जा सकते। त लेट रेस का जगह ला। त ते लेट रेस का जगह ला। बात करे तमीज नहीं है, नाक में फुटू फुटवा ते भारी। अउ गजब बेर के देखत हों तोर चरित्र ला। ये बाई, ये बाई, ये। तोरे बाई हो, दोगला में तो। माँ कसम, मार मार खंडीर भैंसी बरोबर कुदाथे गऊ। तू तो पोकर्रा लेदरा भैंसा रे। ज्यादा दे, ये दोगला ये। ये अंगरी में देखा, सर जाबे। वो बखानी का जी कह दो, नी बखाने कह दे। अभी मरत ले बखाना ते, तो बैठे कोहड़ा बेंदरा बरोबर गिच गिच दांत। ते यहाँ तोर बाई है। ये तोर बाई है। ये तिही बता से क्या? एक अगर बैठे, चल बता। हाँ, चल बता। बता रे। चल बता रे। हम बताबो, ये पूरा ग्राम पंचायत के बाई। अरे दोगला, अरे दोगला, मैं ये पूरा ग्राम पंचायत भर के बाई हरों। ग्राम सभा में प्रस्ताव वाला बाई। ये जम्मो देखइया मन ला कबे, बीने पजर गरीबी रेखा कार्ड धर के ही हम सोसाइटी छोड़ा के अपन अपन घर लेके जाए। 2 रुपया किलो चाउर, फोकट में नून। भाई गे यार, मोला सुशासन तिहार मनाई तहन कार्ड जमा कर दे कि तहन जमा कर परे हो, मोला त अंधियारे में रहे लगी काते। बोलो नी मिले गहूं शक्कर, ईडा खात रह चक्कर। अब वही देख ले यार, इनकर घर में दाई बहिनी नहीं होई, मार दिखत हवे बमनी के सरकारी गोल्लर बराबर। हाँ, मैं बमनी के सरकारी गोल्लर बरोबर दिखत हों, आ यहाँ जिगल कागज खा देते बड़ी बच्चा से दिखत। कौन करे? ए भाई, ए भाई। ये भाई, ये भाई। बहुत हो गए ना? नी, कैसे कर लेबे? चाह तो मैं बहुत कुछ कर सकता हूँ। कौन? मोला? हाँ। रहन दे। चल, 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 हवान दे। ते अभी मोर पावर ला देखे नहीं हस। कटआउट ला निकाल के तरिया फेंकूं त अभी चुमुक ले बुता जाबे। अभी मैं बासी खा के नहीं आ हों। नहीं ते कैसे कर लेबे? धार के कचार, हो जा चार कुत्ता बे। कितना दम है तोर पास? हाँ, मोर में दम है। है दम? हाँ, दम है। एकरा। हाँ, चल। है एकरा। हाँ, चल। अब तरिया मार, चल भला, चला। ऐसे तोर बैटरी फुस ले हो गए वो। घुरघुरासी लग गे बैरी। तरिया के वो पार चल के बता तो कथे भैया हो। अब काबर कथे तेला तुमन जानथो या? हाँ, तरिया ढीला हे, मछरी उतरत हे, त तोर सन दुनों झन चोरिया टेकातेन का? चोरिया टेकइया बना हे, गधा नहीं तो। हाँ, अब मैं जान डरेंव भइया, ये लड़का का सोचत हे तेला। ये लड़का का सोचत हे? ये लड़की जेवर गहना पइसा कौड़ी धर के अकेली रस्ता गई हे। ये चीर चघा के चल दूँ, अब मोर संदूक के पइसा कौड़ी निकाल के भगा जाऊँ कहत होही। ये ह कोन हरे? चोट्टा, पाकिट मार, गुंडा। गुंडा नोय बहिनी, रोगहा लइका चोट्टा। तेहा जिंदगी में माई लोगन नहीं देखेस ना? आहा। आज आँखी धो के देख परे। हाँ। अउ गिजले हाथ से बेशरम हा। ये टूरी भड़कथे नी, तब ये देसी बंगाला बरोबर लाले लाल दिखथे यार। मर जा रे, तोर पीठ में मोर चिरहा सायल कांचो ते। अरे चल, कोई बात नहीं यार। अरे कुंवारी नहीं मिलिस ते का हो गए? बनवास जाए, तने हो कुंवारी से कोई कम नहीं है। शरम नहीं। मोर मुड़ उघरा के मोर मुड़ ला ढाकत हे। मोर भैया, मोर बहिनी मन का कही रे? शरम नहीं लागे, गिजोड़वा से के गातर के डिंगू हो। घिच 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 दांत निकाल रही। लात मा बेच पार का मिक्सर मा पड़ गए। मोला इसने अच्छा नहीं लगे, भाते मालूम पड़थे। हट तो टूरी। ए टूरी हा, नेंग नतन नहीं जाने का सियान। हैं? अब मुँह ला ढाकिस हे, मांग भरी, शादी खतम। ये टूरा नेंग नतन हा फटलक जानथे। मोर पांच बेर बिहाव हो हे। अरे तेरे में बुला ले मोला। कोन तीर बुला ले? तीर में बुला ले के मोर तीर में आके बैठत हे। मोर भैया, मोर बहिनी मन का कही रे? अब तो आर दोबला, तोर गोड़ ला नी टोरहूँ ना त महूँ आदमी नहीं। त गोड़ ला टोरबे कइसे रे घो? गोड़ ला नी टोरहूँ ना, त गरम पानी करके ना तोर चुंदी ल सबो उखान। त कइसे मोला पार्रा कुकरा समझे हस का? अरे दोबला, तिहार बसई में हमर घर मटन नहीं रहिसे। तोर कुकरा ना, ना मुरकेट के तोर कुंडी ल नी खाहूँ दोबला, त देख लेबे दे। आओ, तोला मोबाइल नंबर चाहिए का रे? अरे, दे दे रे, वो मिस कॉल मारे काम देथे। मिस कॉल वाले, टेढ़ा तोर दोबला, तोर सीधा। भाले मारहूँ ना, त दे जाहूँ, जाहूँ भगवान कसम, आप तो आर रोगी रोगा हो। तीर में बला ले मोला। चेतन, मर गेस का रे? ओहा, हवे चल दे अउ। हट, हट, हट। ये बाई खोजई नो हे, ये प्राण देवल हे, तुही मन निपटो। अरे तीर में बुला ले मोला, तीर में। काबर? तरसत रे चोला। मैं काजर लगाऊं, पाउडर लगाऊं, तब बने दिखूंगा? काजर लगा ले। लगा ले। पाउडर लगा ले। लगा ले। तोर के दिन के गौरा गीत हे रे दोबला? 11.5 दिन के। तरसथे रे। आई मोर बेटी वो। ए मम्मा दाई। ए मम्मा दाई। मोर बेटी वो। ए आई मोर बेटी। मुसु। बेटी। मारे के दवाई, दवाई। आई, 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 आई। ते खिनवा फूली वाला अस कि दवाई वाला अस बाबू? दवाई, दवाई, दवाई। दवाई, दवाई, दवाई। दवाई। ते में का दवाई धरे हस? डौका बना के दवाई धरे हस। डौका बना के दवाई कथे बहिनी। त कस ओ, तुंहर बमनी में कब ले डौका बना के दवाई बेचथो? हमू ल बताते दाई, हमू बतातेन बमनी में जाना डौका बना के दवाई मिलथे। नी बेचे, लेथे। ए बमनी के सब डोकरी मन मोर कर ले। आई? चार चार, पाँच पाँच, सात सात कापी रखिस ओ। त कस रे गधा, ये डौका बना के दवाई ला, वो डोकरी मन काबर रखिन होही दाई, ये उमर में डौका बने? वो उकर नतनीन मन बर सगा नी उतरत हे। आई, त कब ले उतरथे? आथे, खाथे, ठाड़ होथे। का? सगा। त लगाथे कइसे करथे रे? एला चुपरथे। एक ठन ला कतका रुपया में देथस? 10 रुपया। अब कतका करी? तीन कापी। त सुन ना, वो तीनों कापी मोला निकाल के दे। काबर? बहुत समय समय जरूरत पड़त हे तेरे। हाँ, तीनों ला संघरा लगाबे। अरे निकाल के दे। अरे हुदाना दोन है। पापा वो। पापा वो वाले। वो? तोला अपन दार चाबी चिन्हानी हे का रे दोबला? काके? तोला अपन दार चाबी चिन्हानी हे? वाह, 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 वाह। तोर तारा का? ये मोर तारा तोर आँखी के मुर्रा लाड़ू नहीं दिखे रे। हमर तो चाबी दूसरा हे वो। कतका जाके धरे भैया संदूक ला, कतका जाके नहीं। आ तोर यहू दाना। यहू टनाटन। तुहार यहू दनादन टनाटन कोचकई मारे पूरा छत्तीसगढ़ के लड़का मन बिगड़ गे हो रे। बिगड़न दे, हमर बाप के का जही? ओ, तोर बाप के का जही? अउ सारी सुरता ल भुलवा के मड़ा दिस बहिनी। एक झन सज्जन आदमी मिलिस नहीं, वहू ला बड़ खिसिया परे। ये दोबला के मारे नो रे। ओला सज्जन कथे का गा? निमगा भिखारी बोक गे। ओ, ओकर ले अच्छा त मैं हों। ओ कॉलेज वाले टूरी मन तो मोला लिफ्ट में उठाथे। वाह, ये कॉलेज वाले टूरी मन लिफ्ट में उठात रही। स्कूल के जात ले। वाह रे, से क्या फलर रगा तर की नहीं तो। ओ तो तीर में बला ले मोला तरसत हे चोला कहत रहिस। ओकर गोठिया तरसत चोला, पर मट मट तरसत चोला, मट मट हग। कहाँ गिस बहिनी? ओतिक जन गोठियात रहिस ते। कहाँ हे छोटी? या, बात दे खड़ी वो। मार सोगान के दिखत हे वो, बपरा मुरहा बछरू कस ना। अब्बड़ खिसिया हो ना, तेकरे कांता। गोठियाहूं ते भड़क जाही का बहिनी? नहीं भड़के, नहीं भड़के। चुप रह, फुसट रोगहा। जान डारिस अपन ह नहीं भड़के कही। गोठिया दे बहिनी, गोठिया दे। आइए गा ये। कोन? मोला केहे? हाँ, तोला तो केहे। की? मोला केहे? दोबला, तोर चेहरा तो देखे रे दोबला। ओ कौआ पीला बराबर थोथना दिखत हे। अब मोला कहीं का नहीं आता हे। मोर तो बोली हे ना, एला कचपचाथे। कचपचाही नहीं कहीं। आई, ते कोन गाँव रहिथस? मोला पूछेस? हाँ? मैं तो आदे चौकी कौड़ी के सकरा भरी टोला रहिथों। ई, बात भरी टोला? हाँ। हाँ गा? दोगला, रेहे बर अम्बागढ़ चौकी, खोजत हस दूसरा डौकी। अब कस वो, हाँ? ते कोन गाँव रहिथस? आई, महतुज कर के बेटी गा, नीचे घोड़ा। नीचे घोड़ा बोले तो मोंगरा बैराज के पास। हाँ, मोंगरा बांध के पास में हे मोर गाँव ह। जइसने दाऊ, तइसने नाव, टूरी कहत हे नीचे कोहड़ा, अउ रेहे बर तो मुड़ खुसरा, खोजत हस तेहा दूसरा। त कस वो, तेती कहाँ जात हस? काला बतावं गा मोर दुख ला। मैं गाँव में ससुरार आ रही हूँ, मोर आदमी अब्बड़ पीथे, का काथे मोला मारथे पीटथे, रोज हलाकानी करथे। त कतका दिन ओकर अंगना में दुख तकलीफ झेलतेंव। आज नहीं सही से कोई कहिके भगा के अपन मइके जावत हे। सही बात हे गा। अरे भाई, मारही पीटही त बिचारी कतिक दिन ले रही गा, तेकर ले बिचारी भगावत हे गा, भगावत। वाह, नदिया पार हो गे। आई, कस या, मैं तुमला गजब बेर के देखत हों, ये तन मन हरियर लगत हे, मन ह कन उदास हे, तुमला का हो गे हे? ओला खुरा चपका हो गे हे। अब का दुख ला बताऊं भाई, जइसने तोर दुख हे वइसने मोरो दुख हे। तोरो दुख हे? हाँ। अइसे का दुख पड़ गे तेमे? वइसे महूं एक झन बाई खोजत हों। बाई खोजत हस? हाँ। आई, काकर बर बाई? अब काकर बर खोजबो रे भाई, मोरे बर खोजत हों बाई। तोरे बर बाई? हाँ। खोजत हों दाई, ना राजेन। त कस वो, हाँ? तें इहिंचे आय रहेंव कथस, तें तीर पड़ोस में कोई लड़की के पता जानत होबे त बता ना। तीर पड़ोस में लड़की के पता? हाँ। हाँ, मैं कोनो लड़की के पता नहीं जानत हों। अगर जानतेंव ना, तोर मेर बतातेंव, ये धरम के काम हे। सही बात हे गा। अब बिचारी जानतिस त बतातिस रे भाई। अब बपरी नहीं जाने त काला बताही गा। बपरी सब ला जानत हे गा। अपन फायदा ल कोन दूसरा ल दे गा। त कस वो, हाँ? अब तें तोर मइके जाबे? हाँ दाई, हम अपन मइके जाबो। त मैं तोला पूछथों, तोर मइके में के दिन रहि जाबे भला? आई, हमर मइके में, हमर मइके में का चीज के कमी हे? अन्न हे, धन हे, गाड़ी हे, मोटर हे, हमर भैया भौजी के रहत ले कहीं टेंशन नहीं। भैया भौजी रहत ले, वो जे कथे ना, ओकर रहत ले माई माई, तहान भाई भल तो भौजाई नहीं, भौजाई भल तो भाई नहीं, अइसे तो जमाना हे आजकल। हाँ यार, तोर बात ह सही हे, लेकिन मोर बिगड़ गे कहिके मैं काकर अंगना में जबरवाई चल देंव, मैं काकर बर चल देंव तेमे? हाँ, बात तो तोरो सही हे, लेकिन कोई डहान ले घूमत फिरत तुंहर घर आ गे, हाँ? त तें बना लेबे? का? हाँ? ये दई। अई, अभी हमर उमर का होही या? अभी कच्चा कच्चा हाल गो दई, भरपूर टनाटन जवानी हे। कोई डाक सगाई नहीं, तेकर के बाद ला सोचबो दई। अब तोर विचार रे भाई। तें मोर सन अब्बड़ जान ले गोठिया हस, त तोर का नाम हे तो? अई, हमर तो राधा नाम हे दई। राधा नाम हे? हाँ। बड़ सुंदर नाम हे। ओसने बम दिखथस गो। मार बम दिखथस कथे। ए दे टेटकी असन, कोन से मार बम हन तेमे। ए सुन ना, हाँ? मेहा तोला देखेंव नहीं। हाँ? तहान एकर आँखी फूट गे। ते आतिस ते बना के लेग जतेंव कहत रहेंव। का? सही। सही तो। छी। तोला तो सही। हट, गो। ठट्ठा मजाक। मजाक नहीं करों। सच्ची में? हाँ। हाँ यार, मोरो दिल करतिस हे कि तुंहर अंगना में जाके ये आधा जिंदगी ला काट लूं कहिके। देख भाई, मजाक मत कर। मजाक नहीं करों, सिरतोन में। ए, सुन ना। हाँ। एक भाखा मोर सियान दाई, मोर बहिनी मन ला पूछ के आ जातेंव का? वो मन ला का पूछबे रे भाई, दूनों झन के मन पसंद हो गे, पेटी ल धर अउ चल रे भाई। तार दे, मैं एक भाखा सियान दाई पूछ के आत हूँ। जा बिच्चू। जात हूँ ना। देख भाई, फेर जल्दी आबे। ये कइसे लकर धकर करथे गा? अरे पानी गिरो गिरो करत हे, हमर भारा मन सकला गे हे ना वो। त भारा ल मिही बांधहूं का? अरे मिंजे लगही ना। त देख, इहाँ जेवर गहना, पैसा कौड़ी, सोना चांदी हावे। ये तो चोट्टा टाइप के हे, एकर आदत ठीक नहीं हे। ये हमर घरवा बंधवा दिही का जी? अब वो मंडई में वो अंडा दुकान वाला के के ठन अंडा चोरी करके खाए? 13 अंडा। हाँ, 13 अंडा वाले। कई अंडा खा के चोरी पचाए गधा गधा के 13 अंडा कथे। हमर घर सियान दाई देखेस का बहिनी? या, आहात दे बइठे वो हमर घर सियान दाई। सब बने बने सियान दाई, करगा उरगा निकाल डरे वो। पानी या पेरा तेरा दे पाँव परन सियान दाई। बने सियान दाई तोर दमांद। कइसे अब्बड़ दिन में आहे का हाँसथस कि रोथस वो? अब्बड़ दिन में आहे के? बने नहीं तोर दमांद। बने? बने बहिनी, तोर जीजा? मोला सेखे बोल के लागथे वो। नहीं हे ना? त एक काम करहूँ, मंगलवार के नीचे कोहड़ा के बाजार होथे, तुमन आहू ना, तुंहर सब्बो बहिनी बर लुगरा अउ तुंहर मोला जींस लेवाहूँ, तुंहर भांटो ले आना। ए हेलो, ओए सुनिए ना। सुनाइए ना। हमर घर सियान दाई तोर बूढ़ी सास, आज मोर बड़े बहिनी, अउ आज तोर सारी मन ला लेगहूँ कहत हँव, त तुंहर घर गाड़ी मोटर हे कि नहीं? हाँ, हमर यहाँ होंडा हे ना, होंडा। होंडा हे? हाँ। होंडा हे, काल पाल पोंडा हे वो। पोंडा त तो गंगवा निकलथे वो। हट, तोर सारी मन वइसन में नहीं जान कथों ना या। दीदी, ओ जीजा ला काटन वो रस्ता चपकथे ते का कथे? लोलड़, लोलड़ ला मंगाबे, ये रस्ता खराब हे, चपकत जाबो कहत रही। अरे, ओमे तुही मन चपका जाही, मैं फोर व्हीलर लेके हूँ। फोर व्हीलर लेके? हाँ। पक्का बे? जादा होही त एवन घा के एहल बोलेरो लगाबो ना। बोलेरो लाबे? हाँ। सब्बो कोई हवय बहिनी ना, बोलेरो लगाहूँ कहत हे। अउ तोर दमांद ला मंगा रहूँ का? गोवा। गोवा पी पी के धोवा हो गे दोगला हा, अउ फेर गोवा कहत हे। एक काम करबे तो, हमर घर सियान बाबा सा लींबू चाट के आबे। दू ठन दे। काला? नींबू। ए, सुन ना। हाँ। हमर घर सियान दाई, हमर घर बड़े बहिनी मन का कहत रहिसे, जा बेटी राधा, खाबे कमाबे राज करबे। गजब सुग्घर दमांद हे कहत। ए भाई, मजाक मत कर। मजाक नइ करंव सिरतोन में। अब ए सुन ना। हाँ। अउ तोर सारी मन तो तोला देख के खुश होगे, देख ना, आदि कम गुद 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 हाँसत हे। तोर एक ठन खामी निकाल दिस, लेकिन तोर सारी। मोर का खामी निकाल दिस ओ? मोर तो गोड़ हाथ मन बने हे। हाँ, वइसन बात थोड़ी हे। तो? दीदी, जीजा के सब बात बढ़िया हे, सब बात बढ़िया हे, लेकिन जीजा के देह बोकरा डाढ़ी सही दिखत रहो। वो! ए देख, एला बढ़ा तो दिख रहो, डिमांडर कढ़त छे। आई, त एला रोका लेबे, वइसे कुकरा कटिंग कटाबे दई। यो, यो, हनी सिंह। लड़की। ए, सुन ना। हाँ। जानो वो, हमर घर सियान दाई का कहतिस जाने? जान बेटी राधा, दमांद एक नजर भेज देते, देखतेंव, फटाका वटाका ले पइसा दूहूँ कहत। जा। मोला लाज लागथे वो। पाँव पर के आबे, हमर बड़े बहिनी मन के पाँव पर के। मोला शरम। अबे तोर सारी मन के घोलंड के पाँव पर जा तो। मोला लाज लागथे। अरे तो तोला नइ फबे, मोला फबही। पाँव परत हों सियान। तुमन तो तीनों झन मन उकर बहिनी हो का? जोहार ले समधिन। कतिक दिन इहिंचेच रहू, चलो न एकाध हफ्ता, हमरो को डहर रहि जातेव सियान। फटफटी लाहों, पाछू डहर टायर मन नइ हे। तले पाछू डहर पेट ला चपक के बइठहू, काबर ओमे थोड़ा पेट्रोल कम पीथे। खड़ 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 चलाबो, अब ब्रेक नइ लगही, नदिया म लेके धंसाबो। तोरे जात हो तो बला, टप ले आग मोर सियान दाई मन के बाप रे, चल गिर। अरे भइया, बालक बियासी रोपा धान, जिया घोइन तेन सियान। ओ, तेन सियान वाला। अब मोला पाँव परे बर भेजत हे, त अपन ह जाके पाँव परे तो हो करत हे। त सुक्का में देरी कर हो, हो। कसिया, अब मैं एक बात पूछूं, त तुमन रिसा जहू? अरे भाई, एक बात का कथस, 10 बात ला पूछ ना, पे बने बने बात ला पूछ रे भाई। 10 बात ला पूछ लूं? हाँ। अई, गजब सुग्घर अकन दिखत हो दई, बने बने कपड़ा त पहिने हो, त तुमन का काम बूता करथो दई? ओह का काम करही? गली गली केस के बदला फुग्गा। अरे का काम करबो रे भाई, किसान के लइका, खेती किसानी करथन, अउ का काम करबो? किसान के लइका खेती किसानी करथस? तो? आई। कइसे कनवाए सही गोठिया देसु? त कतका खेत खार हवे? खेत खार ला झन पूछ, कमाए नइ सकबे। तब ले मार। 40 एकड़ हे, 40 एकड़। आय बाप रे, 40 एकड़ कथे सियान दाई, 40 एकड़। एक पैली धान नइ होय। दू ठन बोर हे, दू ठन बोर। दू ठन बोर हे कथे भइया, दू ठन बोर। ये दतरी अकन पानी नइ निकले। चार ठन गाड़ी हे, चार ठन गाड़ी। चार ठन गाड़ी हे कथे बहिनी, चार गाड़ी। अर्जुंदा म सब खड़े हे कबाड़ी। सुन ना, वो 40 एकड़ आतस ना, ते 20 एकड़ ला मोर नाम में लिखबे, तब तोर अंगना म जाहूं। बस, 20 एकड़ ला। 20 एकड़? अरे, मोर बाप के मैं अकेला औलाद। Only one piece? वन पीस। अरे, 20 एकड़ का कथस रे? पूरा 40 एकड़ के मालकिन बना के रखहूं तोला। हाय बाप रे, 40 एकड़ के कथे बहिनी, अला लला पला लला ओ। भगवान कसम बहिनी, इकर घर जाते भार तो ना, या मोटक साटी ले आओ, या मोटक साटी। मत ले आबे साटी, ते लेवा लेबे दू ठन घांटी। हमर मरार बारी डहर आबे ना, त बाजही ठनन ठिन, ठनन ठिन ठो। ए, तोला तभी कांदी हाउस में उला कहूं। उहां राचड़ नइ हे। राचड़ नइ रही, छान दे रहूं ते। आई, त कसिया, मोर नाम पता पूछ डारे, अपन नाम पता नइ बता दे। त मोरो नाम ला बताए चले लगी हूं। देखे गा, अपन घर वाला के नाम नइ जानहूं, त का बगल वाला के नाम थोड़ी जानहूं दई। अरे यार, वइसे तो गांव वाले मन मोला खेमराज, खेमराज कथे, लेकिन मोर नाम किशन हे। किशन? हाँ। मस्त चुकले छोटे से नाम हे गा, मस्त किशन। हे! अब तोला चूरी पहिरा के लेगत हों, अउ गली गली नाम ला धरबे त गांव वाले मन मोला भात खवाय नइ कही। हव सियान दाई, अपन घर वाला के नाम नइ धरे, नइ धरे। तार दाई, आज के बाद नइ कहंव किशन कहिके। ओहे देख, कहां ते छवनीच कहां कथे रे भाई? गऊ माँ कसम, आज के बाद नइ कहंव किशन फिशन। हे! सुनत रहे, गोठियात रही। अई, त तुंहर का कतिक माई पीला होया? ए, सारी गोठ लेकर गोठियाबो त रस्ता म काला गोठियात जाबो? रस्ता म गोठियाबो? चल, चल। चल। हाँ। घर में जा ले लेव ना। जी छुट्टी, जी छुट्टा हो। त तुंहर का के माई पीला होथे? हमर घर में? हाँ। चार माई पीला हन। कौन कौन? एक तो मैं, एक। मोर ददा, दो। मोर दाई, तीन। अउ, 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 अउ। तो ढेर सारा। अउ एक झन कोन? अउ मोर बाई। कइसे बाई के नाम ल धरे त तोर बेटी कर खसल दिसु? वइसन में नी जमही काते। हाँ, हाँ। रिजेक्ट होगे गा। मोर डहा जाम जाही काते। तोर चेहरा ल देखे से शोले पिक्चर के गब्बर मोटा बनी के तनी आते आते टोप लगा करके। मेरा आवाज इसको फूटहा बांस जैसा लगता है। आवाज जैसे नहीं लगी। अई, मैं नी बनी केहेंव ते मैं रिसा गेव का? अरे भाई, एमे रिसाय के का बात हे? आबे त अच्छा, नहीं आबे ते गाँव गाँव खोज के अपन घर जाबो रे भाई। त कसिया, मोला एक बात समझ में नहीं आथे। वो घर में बाई कही कथों, बाई कहिथे अउ मोला लगथे, तो बाई ह कहीं झगड़ा लड़ाई करथे? नहीं, हम तो मस्त प्रेम से रहथन रे भाई। हाँ, त बने काम बुता नहीं करथे ना? नहीं, खेत खार, नौकर चाकर सब भी संभालथे। हाँ, अब मैं जान रहेंव भैया, हमर असन ना खूबसूरत नहीं होही। अरे, सुंदर भी हे। अई, झगड़ा लड़ाई नहीं करे कथस, बने काम बुता करथे कथस, बने खूबसूरत भी हे कथस, तो अंगना मोला लेगत काबर होबे? सही बात हे राधा, ये सब चीज ला जान के जाना तोर बर ठीक हे। वैसे हमर शादी होए बहुत दिन हो गे हे, लेकिन एक औलाद के खातिर जुच्छा हूँ, एकरे सेती तोला हमर घर में लेगत हूँ। अई, अई, कब के? वही हो गिस होही 7-8 साल। अई, अई, वाह, 7-8 साल हो गिस होही। हाँ। भगवान कसम बहिनी, माँ अम्बे रानी बने बने रखे। अभी एकर अंगना में नवा नवा जात हों ना, त मोर बाबू आही बाबू। ओ, इकर अंगना में जाही ना, तहन एकर जाते साठ बाबू आही बाबू, अउ कोई नी चाही, संदूक के निकाल के धरे ही नहीं। रे! हाँ, तो दोख मत पर। आई, चल ना, गाड़ी मोटर अब्बड़ भीड़ चलत हे। चल ना, एक तो रेंगत रेंगत चाय लग जाही तो। हाँ, एक तो चक्का जाम।